वैशाली। लेके जी हम करे हरदम नमवा रे कैसे जाए दी हम दोसर संगवा रे ओ भले प्यार के चक्कर में जाए जानवा रे जानवा रे हमर जानवा रे लेके जी हम करे हरदम नमवा रे कैसे जाए दी हम दोसर संगवा रे भले प्यार के चक्कर में जाए जानवा रे हमर जानवा रे हमर जानवा रे हम मन में आने डाले रे जमना फेरा कबो दोसरा के संगिया में कौन सरवा भर से नुरा रे हमारा मलिया के मंगिया में कौन सरवा भर से नुरा रे हमारा मलिया के मंगिया में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज, नीम चौक चौसीमा वैशाली। राइटर मनोज साजना होके दी जबड़ी रे ओहो राहुल राजधानी से भेजाई दी खबरी रे ओ भोर से नूर जवाना रात के काटे हाथ के अरे हाथ के ओकर हाथ के राइटर मनोज साजना होके दी जबरी रे